जब तू रुपया लेबा तो हमरो सुना। अरे तो खर्चा करे है। जब लेबा तू रुपया हम हो करब कुछ उपाया, जैसन पापा घरवा रहनी वैसन कई के जइहाना। अच्छा अच्छा हो वैसन कई के जइहाना, हो वैसन कई के जइहाना, हो वैसन कई के जइहाना। जैसन पापा घरवा रहली वैसन कई के जइहाना। अच्छा जैसन पापा घरवा रहने वैसे कई के जाई है ना। कब का हो? अच्छा तू सोचत हो जैसे अनामिका है वैसे हमें बनाए दे। हाँ हाँ और का? अच्छा कुमार बनबू। सुना सुनावा। जब पहले जैसन बनबू हमरो बात ये गो मनबू।